एकर खून रौला पी ले अरे मुड़ी भी पी ले पहली छोटकी ए छोटको हाँ दीदी नया साल मुबारक हैप्पी न्यू ईयर दीदी सेम टू यू नया साल मुबारक हो ओहा तनी के एबार जान तड़ो कि नया साल हउए त अब ले सूतल बड़ू तू हाँ दीदी हमके पता बड़ी है सब पता बा लेकिन का करी थोड़े रात में जागने सब मैं घर धो के सुता ई ना कॉल हो जा कि सांझ है घर द्वार लिप दे कि तनी सुघर हो जा पूछत रहनी हमी का कुछ बनी होनी लिया दे कुछ अभी जाई वो दीदी के जगह दी बुच्ची जी के जगह दी द्वार पे रंगोली मंगोली तनी मनी बना दे जा हम जाते नहीं मैं आगना अरे वो बने है तली पे पोत दी तो तू बना दिया संग ठीक ना अब उतना हमनी को मालूम नहीं है ठीक है दीदी तो हम जाते नहा धो के अभी पूजा पाठ कर लेते हां नहा धो के पहले पूजा पाठ कर ले दीदी राजा के भुला दे नहीं बोला दीदी खुश रह सदा सुहागिन रहो भगवान तोहरा गोद जल्दी भर देस आ कि घर में एगो छोट लड़का है तो कम से कम हम बड़की मम्मी तक कहाइबो हाँ दीदी कहे ना राउर मुंह के भाखा लाग जाओ नया साल में कि अगला साल रोरा के मिल जाओ खिलावे के अच्छा ठीक है जा नहा धो के जा तनी नहा धो लेते हैं दीदी आ वो कहां बाड़ी जा देखी सुतल लोग हम जा तंग गइल बनी यही जा आ हो सुन ताड़ू मझलो मझलो दीदी अरे उठा बिहान हो गइल अब बाहर निकल नया साल मुबारक हो नया साल मुबारक हो दीदी जी गोर लगा कहतानी आज जाके नहा धो के तनी ओकरी संग हाथ बटा दे जा पूजा पाठ कर ले जा पहले समझ लो अच्छा ठीक और खाना तोड़ू जा कि नया साल हो त नहा धो के पहले पूजा पाठ कर लेला ओकरी बात तौरी कोनो काम आगे पीछे भाई होबे करी का आज नया साल हो ना हां तब तो सपनम बाड़ू कहे के चाहत रहनी कि हमरा नैहर में नया साल के दिन एगो पौधा लगावल जाला जा बचिए तू हो सौख पूरा ना त रवा जाए ना बहरी त लगा दे हम दुआरी पे एगो पौधा हम लगा देबा जा तनी 4 किलो मुर्गा लिया देतनी ठीक छोटकी कहत रहली हेवे त बना दे जा पहले नहा दो के पूजा पाठ हो जाई मुर्गा बनी नहीं खाए के खीर पूरी बनावे के ना एबार मुर्गा बनी जा तनी लेके आओ तनी तैयारी कर जा ठीक बा नहा धो ई कौन रीति रिवाज मछली मुर्गा खाए के नया साल के दिन अरे का करता बा अरे का करब भाई जी यार दोस्त से चैटिंग करत तानी हैप्पी न्यू ईयर आओ का करब आज के दिन में पर दोस्त बिन करत रहना हमारा भी याद न रहे ना अरे तब लाइन से जेकर आई तबे ना तो नीचे रहे थोड़ा व्हाट्सएप नंबरवा त इसलिए तोर पर अभी न गइल वाला लगता के आ सुन ना कनी कि मतलब नया साल में का देता बा का लेबू तू पहले तू बताओ ना अरे का सोचतानी बता बा कोची लेबू तो हम करेजा लेबू या किटे नहीं के बा खाते ना सोना के हम सिकड़ देते हैं अरे बाप रे बाप सोना के सिकरी हो हां तो का देता ओए ह तू जब सोना दे तो हम कुछ ले ले आई हीरा नहीं आऊगा का हीरा हां हो बाप रे हीरा तो हमको देखला ही नहीं कि देख ले तो लगता कि हम बेहोश हो जाएंगे फिर साला तो हॉस्पिटल लेके जाके पड़ी भी सोई बता अरे ना ऐसा कुछ कह के जड़ी सुनो इतना मत कर आ सुनो ना तनी तो मतलब तू कहत रह बाजारी में का जे हमरा बाजारी में आयो कि नहीं कि दे देखने एक दुआरे से बड़की भोजी जात रहली लगता बाजारी बुच्ची जी रखत ठीक बा ठीक बा का हो बेटी हैप्पी न्यू ईयर जी का कर दू भोजी बच्चा जी के साथ से का बताऊं जी के बच्चे हां भोजी बटते का चुरावते ये कुछ ना होवे खोज रात रे गोड़वा नहाए ना तो खजुलाई ना कम से कम आज नया साल बड़ुए नहा ले 10 दिन तो नइखी न होइले तो चल बन हो आज तो नहा ले कम से कम हां भाभी जरूर काहे ना नहाए जरूर ना आई ना नइला के नतीजा है सब भइल बा ना भाभी मच्छर कटले भावसा ना तो रोज नहाइबे करी ना वो देखी ना चारों अखिया से देखी ना कितना नहाई ना बैठी आज का खाई सुन ना आज का खाई तू का हमरा खिएबो का खाइबो बताओ तू का खिएबो हम तो कहतनी कि भैया जी के हमरा भैया जी कहतनी अपन भैया के ले ली बा ये कैसे कहता लू हमार भैया के ले ली ना सुनो ना कहीं के बाजार में जाए के बाद का दबू तक कैसे देख ली बुच्ची जी आज के दिन ना मार्केट जाए के बाद ना बाजार जाए के बाद आज के दिन नया साल में आधा देखी ना कि लड़का लड़की मिलेला सन जुलेला सन एगो छोड़ेला सन बॉयफ्रेंड त एगो पकड़ेली सन एगो गर्लफ्रेंड छोड़े सन त एगो ना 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 भाभी हमें ऐसा ना कर सकेनी रौरा ना कोनो यार सब बती है ना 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 हां ना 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 तो ई सब काम मत करम ठीक नु ठीक बा ई ना कि कोनो कह दिए सन के हो करे जे मिले तारा के सोना के हीरा के चांद दे दे त पिघल के चल जाए ना मिलवा दे तो ठीक है रहा
का कहनी हो? कुछ ना अभी कनी कि नहाए के बाटे बड़े कपड़ा बड़े ठीक है नहाए में ई बताई कि आज का बना दी का खाए मुर्गा बना ना तो जाई आई पापा ना दुकान के पापा हाँ। उनके से 1 किलो मुर्गा ले ले बाजारिया में ले लेती तनी सस्ता खड़े मुर्गा लेके आए ना घरे काट के बनावल जी खड़े लेके आए बेगो बाजारिया में तनी सस्ता देवेला समझ से नहीं खे जाए के बाजार में ठीक है महंगे मिली आई जैसे आई गाँव में से आई ठीक है बा ठीक है बना जाई तो बात धर ले ले बताओ ना हमारे तो जरूर दाल में कोनो काला लगता है जरूर इनका मन में चलता हाँ सखी सहेली बाड़ी सन कपार पर चढ़ाई सन कि चल मिले जैसा साथ में लेके जाइए सन बिगड़िए सन आज के दिन में ये ना होला नया साल खाली कहे के नया साल हैप्पी न्यू मार पिया सन खाइए सन आज के दिन छेड़छाड़ दिए सन तो इज्जतियो ना जाते दीदी से कह देवे दीदी जाए मंगा दे भाई मुर्गा बस रहो सब बना दीजिए ना महंगा मुर्गा मछली कौन सवाल लूट के कहा ए बेटी बा ए एने सुना कहां जे करू आए कहां छुटकी भाभी कहली है कि उनकरा घर से मुर्गा लेके मुर्गा है नहीं लेके जात हां त आवत ही तुरंत सुना है निया लेके जाएगे पकड़ा तो आइए हम ना मुर्गा हमरा डर लगला है पकड़ा प्लास्टिक वाला चलो घरे अपना मन के फाइल बड़ू जब तब घर से बाहर ही निकल जाता रू वो तो कहली है कहली हां ते पूछे के ना चाहिए हमरा कहां से गाबिल के पास सही में इनकर नियत तन को ठीक नहीं खेलागा जब देखा तब बहेंगन लेखा दौड़ कर तड़िए नी सोनी चलो तो के बताओ त लो कर बात से तब लेके ढक ए दीदी गरम पानी कर उड़ के धइले बानी हम रौरा खाए से तो पहले से व्यवस्था में बाड़ू हां त रौरा का लागता सब के हम मुर्गा खाई तो हम मुर्गे खाई काहे एक बार हम गोड़िया तो साधु संत बनत रहली रे हम एकर गोड़िया खाए अरे छोरा जल्दी बना ले तू खाले सही में पागल के काई ए भाभी जल्दी बनाओ जना एकर कलेजिया हमरा के दे खा ले अभी ये अरे ले काट तू ही काट ना रौरा काट हे जे काट हम के खून बह के पूरा लाल लग जाई पकड़े पकड़ ले रही ले ले के काटो ना रुका और नाला पकाटी नु ए दीदी काला पकाट हम ई काट काटी रुक जरूर और जल्दी एकर खून रौरा पी ले अरे मुड़ी भी मुड़ी पी ले पहली अरे दादा होता था अरे खून कितना गिरा रे कितना बड़ा हो इतना खाई खून गिरा अभी देख कितना चिल्लाता